ए भाई घनश्याम। ओए। रोज के नचे थक घलक लाग गे रे भाई। थक लाग गे रे। 4 दिसंबर के निकले हन, कब घर जाओ? के दिसंबर के निकले हे? 4 दिसंबर, 7 फरवरी के जाबे रे। 4 दिसंबर के निकले, आज के तारीख हो गे रे? आज ते 13, छेरछेरा। 13 जनवरी, छेरछेरा। ए, मोरो लइका अतकी बड़ हावे। दू झन हावे। मत दिखत लइका। अतका दिन ले निकले रहे नहीं, घर के लइका मन नी चिन्हे। चल बा। कहाँ नी चिन्हे? नहीं तो नी चिन्हे, सही तो। कैसे रे? मतलब दूसर ला पापा कथे। चुप बा। दूसर ला पापा कथे। नान नान लइका मन ते चिन्ही। अब ले बता, अतका दिन में निकले ते लइका मन दूसर ला पापा कहाथे। अब बाई ह दूसर ला की दिस त। चुप बा। साले। हे मैं साले एती नाचत रहबो, ओ मन ओती नाचत रही। हो गे साले नाचा बाजत हे। मैं उसने होही त मैं नाचे ल नहीं आयो रे मैं। कहा जा संगवारी बला का दे। संगवारी बला ला। हो। कदे वाली ल बलाओं गा? हमन चार राज्य म नाचथन। चार राज्य। उड़ीसा बॉर्डर, एमपी बॉर्डर, महाराष्ट्र बॉर्डर, उड़ीसा बॉर्डर अउ छत्तीसगढ़। हाँ। कदे वाली ल बलाओं गा? ये दा उड़ीसा ला बलाबे त कुड़बुड़ कुड़बुड़ करही जान। नहीं जाने तानी कि उड़ीसा में ले मोला त छत्तीसगढ़ वाली बलाओ। चले आबे छत्तीसगढ़ वाली वो। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। ए भैया, तैं दगा मा डारे मोला वो, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे दिलवा रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। चले आवे। तैं दगा मा डारे दिलवा रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला वो, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। ये आनंद। भजिया खाल गए हवे। आ तो रे भाई, भैया, आ ना रे, एक नंबर रे। जा तो जी, मैं नहीं बैठा। आ तो रे, ये आनंद भैया। काहे? एक नंबर माल हे भाई। चुप! साले मैं कहीं देख डर्रा ये आनंद भैया, ये आनंद भैया। काहे? मैं साल बिहाव करूं कहत गा। मस्त बात हे, मैं मड़वा नाचूं ना। मड़वा नाचना नहीं हे। का? मोर बाबू ल बताना हे तोला। अच्छा, त तें नहीं बता सकस रे? मैं नहीं बताओ ना सका भाई। अच्छा, डायरेक्ट तें नहीं बोल सकस ना, ते बिहाव आ करना। लेके बतावे। हाँ, हाँ, अच्छा। ये साल चुप! अच्छा, साले, बिहाव करबे त आधा रात के कहाँ छोकरी खोजे जाबो बे? सब झन दिन के खोजथे त हमन रात के खोजबो। साले, तोला 3 साल हो गे रे खोजत। वो नहीं मिला त काय करबो? नी मिला त काय करबो जानथस? कइसे? मोर कर एक ठन एकदम आइडिया हे। आइडिया। जेला टूरी नी मिलत ना। एती नी बता, एती बता। ते मन कइसे करहू जानथस? हाँ। जे मनपसंद टूरी हे ना, ओ टूरी घर जा खुसर जा रात के। बने बताथस साले। अउ पकड़ा गेस ना त बोल दे, रे टूरी मोर हाथ पाँव ल धरिस कहिके। तहन बिहनिया कन मीटिंग होही। मीटिंग होही। तहन लड़की ल तोला सौंप दिही। चुप! लड़की ल सौंपत हे। अबे पागल, उल्टा तहन लड़की मिल जाही। हाँ। साले, अगर ते काकरो घर खुसर के देख, तो ये डंडा मारही नी, ओकर बाद पुलिस मन अंदर। त ले बता, टूरी मन खुसरथे त कइसे मिल जाथे, हमन खुसरबो त कइसे नी मिले, ले बता। ओकरे सेती कथे बे, नारी शक्ति महान रे। अइसे का मैं दूसरा नियम निकाल। चुप! 2025 के नवा नियम बना साले। एती आ। ए अनंत भैया। काय रे? अतका रात के कोन आ जात होही गा? ए, सुनत नहीं ना ठीक से, ओकरे से मोर गुस्सा लागथे। कइसे? श्याम, हैं? इतना सुग्घर गाना गात रहिस रे। अरे, ओकर आवाज ला सुनेंव नी, माँ कसम, ओकर आवाज के दीवाना हो गेंव रे मैं। ओकर दीवाना हो गेस? ओकर नहीं बे, ओकर आवाज के। इतना सुंदर गात हे। इतना सुंदर, ओकर आवाज के सामने तो कोयल के आवाज घलक फेल हे। कोयल के आवाज घलक फेल हे। जब से सुनेंव ना, अइसे लागथे, ओकर मुख से भजन ला सुनते रह, जा ओला पूछ के आ, ओला इंतजार नहीं हो, जा पूछ के आ। ओला पूछ के आहूँ? कइसे पूछना हे भैया? अतका बड़ बाड़े एकदम भोंकत। अरे बता नहीं यार, मैं लड़का आदमी कइसे कइसे गोठिया डारथों। वइसे ही बात हे तो मार के देख, हाँ। ओकर कर जाना हे। ओकर कर जाना हे। अब एकदम प्यार से कहना हे। एकदम प्यार से कहना हे। हाँ। का कहना हे जानत हो? कस ओ बाई। काय मोर डौका। चुप! मैं तोर डौका हूँ। मैं तोर भाई हूँ। चुप! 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 मोला बाई कबे, घुरघुरा नहीं तो। साले। ये मोला बाई वाई मत बोले कर यार। एकदम साले मोला घुरघुरासी घुरघुरासी सन लागथे। त मोला बाई कबे? अबे पागल, मैं तोला बाई नहीं कहों रे। हैं? तेरे को मैंने भाई बोला, भाई। अच्छा, छोटे भाई। हाँ, बाई ओला बोलना है। बाई ओला कहना है। हाँ। ले चल, ठीक है। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू हस? काकर घर के बहू हस? अउ कहाँ जात हस? अउ कहाँ जात हस? बस अतकी। बस अतकीचे। अरे भैया, ये तो मोर बाएं हाथ के कमाल हे गा। नहीं तो अतका जान ले काबर पूछत मैं तुरंत पूछ के आत हूँ। ले जाओ। ले जाओ। ले चल, मैं ठीक है, जावत। हो। मोर जान बर, मोर जान बर काजल जाना है जी, होठ के लाली जी, पाउडर जाना है जी, मोर जान बर। मोर जान बर काजल जाना है जी, होठ के लाली जी, पाउडर जाना है जी, मोर जान बर। मोर परान बर। चलती है क्या स्कूल कोती? बाप रे, अतका रात के ला कोन छेल्ला ढील दे हे रे? लागथे मोरेच बर ढीले तइसे लागथे। जम जाई का भैया? बाप रे, सुंदर दबावल्लू। हाँ, कसम, एक नंबर हे रे। इसने इसने ल देखबे त मरे के मन लागथे रे। का बना हे रे बनैया, तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घाव ये टूरी मोर गियर में आ जाए ना, कसम पैदा करने वाले की, धुर्रा चढ़ा दूंगा। आहा, कैसा टच करूं मेरी जान, जब भी मैं कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना। साले हरामी, तोला काला पूछे ल भेजे हंव त अपन मन में बोले, बोले, का बोले, बोले? बोले, बोले, वो तो कहीं नहीं बोले। हट के तुम्हें दारी, मोर दिमाग मत खराब कर, बहुत हो गे तोर अब। साले, अब तोला पूछे ल भेजे हंव, अब एकर आ ना, बता तो। अच्छा, ऐसे खड़े हो ना रे। अब बिचारी ओ दहा मुंह करे हे, ओ दहा खड़े हे, अउ ते पाछू दहा जाबे, ओले, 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 ऐसे कबे त नहीं बताही रे। त कैसे कर? अरे पागल, आगू दहा जाके कहना हे, आगू दहा जाके। आगू दहा जाके कहूँ? हाँ, कहो, किच कहना हे। खोलो, खोलो, खोलो। ए, का खोलो, खोलो बे? त मुड़ी ल ढांके त खोलो नहीं कहूँ रे, ओकर चेहरा ल कैसे देखूँ ले बता। अरे ओकर शकल देखूँ कथा। ओकर शकल देख के बोलहूँ कथों भैया, ए आनंद भैया, का ए? ए गाँव नवा नवा आए हन। सही बात हे। गाँव के माहौल कैसे तेला नहीं जानत हन। हाँ, बहुत सही बात हे। अतका रात के नारी परानी नाम पता पूछना ठीक बात नहीं ठीक बात नहीं। अउ कहीं झापड़ में दे दिस ता। डौंडी लोहारा साइड ले बालोद, बालोद से धमतरी, धमतरी से का ओती लंदफंद जिला गरियाबंद। धमतरी से कुरुद, कुरुद से राजिम, राजिम से नवापारा, राजिम नवापारा से राजिम, राजिम, राजिम। छुरा, छुरा। हाँ, छुरा चल। तई का रहे रा, मैं पूछ के आत हंव। हाँ। अगर मोला पीटत देखबे ना, ए, देखेंव। ते छू पल्ला भागबे तनी। मोला एक बात समझ नहीं आए, ये साले मार खाही, मैं काबर भागहूँ भाई? अरे यार, देख, मैं मार खाहूँ, मैं छोटे भाई हंव, नहीं, एक बात बता। लेकिन बड़े भाई के मैं सम्मान करथों, सुन ना त, हाँ रे, इज्जत करथों। सम्मान करथों, माना त बे, त गलती ते करबे, त मार मैं थोरे खाहूँ बे। देख का हे, हाँ। जे भीड़ में ना गलती करबे, तेला कम मार पड़थे। हाँ। अउ जे गलती नहीं करे, तेला ज्यादा मार पड़थे। उपाय भीड़ भाड़ के काम हे भाई, त ई कर रहे रह। मैं नहीं रहूँ दादा। मैं हाँ आवत हंव, ठीक हे? कद्दे कर गे होही रे। ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस अतके। ए दाई वो, हाय वो, कोन रोगहा मारिस रे, ओकर मुर्दा निकले हे का तो? तुमन देखेव का मार के गिस रे, हाय? कते गिस देखेव, देखेव, रोगहा कते गिस का तो, हाय? कते तहन गिस का तो? कते, ए, का या? झपा गिर दे। ये तो खंभा हे का तो, ये दई, ये तो खंभा हे वो। खंभा नहीं हो दई, ये तो लंबा हे वो। मोला मार के गिस तेला देखेस का गा? रा। कते गिस हे? उदहन गिस हे बे। देखा तो हे एकर चाल ला, मैं अपन रास्ता में जात हे वो हे, रोगहा के आँखी कान नहीं दिखिस का गा? ते ह मोला झिम झाम देख के मारबे का? ते ह मोला मारबे का? ते ह मोला मारबे का? भाग जा! माँ, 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 माँ। उतार दे! मेरे रहते हुए पर स्त्री ऊपर अत्याचार। ये कोन गाँव रथस रे? मार के मारे गाँव के नाम ल भुला गे। हमर गाँव नाचा कराए त झगड़ा कराए बर आए हस। अरे, मैं कोनो छुए तक नहीं हों बे। ए साले, कतका खर्चा हे नाचा के, काली देबे बिहना। आ तो तोला रे। अबे! चुप! भैया ते कतका बेर आए गा? सरी साले मार ला खवा डारे सो कतका बेर आए गा करत हे। अउ साले दूसरे मारतिस त समझ में आते, अपन साले भका भक मारत हे। तोला शरम नहीं लागे भैया? ते बाइक मार खाथस? अबे तोर वजह से मार खाहूँ, तोर वजह से। तोला भैया चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अगर मैं तोर जगह में होतेंव नहीं, मैं सूखा कुआं में कूद के मर जातेंव। कहीं सूखा कुआं में कूदबे त मरबे रे। नहीं मरहूँ त मोर गोड़ हाथ नहीं टूटही रे। अतका भी दिमाग नहीं तोर करा। अच्छा मोला एक बात बता रे, साले, मैं तोला पूछ के आबे केहे हँव, साले ओला का नहीं का कहि देस। मैं जाके पीछू तन भाकरा से लद दे देवं। मेरे सेती साले मोला मार खवात हे। अबे तोला अउ सेम सेम कपड़ा के फायदा उठा देंव। हाँ, मोला मारे तो के हाथे मार खा गे। साले ते लुका गे होबे। बने कर भाई, बाई मन के मार खाए ला अक्कल आथे। बाई मन के मार खाए ला अक्कल आथे अबे। हैं? साले, तोला बार बार समझा रहे हैं रे। देख, हमन इहाँ जल्दी पहुँच गे रहेन। 1 बजे पहुँचेन। तहन भैया मन बता रहिस हे, हमर पड़ोसी गाँव मड़ई होथे, तहन हमर गाँव नाचा होथे, तहन अब्बड़ झगड़ा होथे कथे। हाँ। तेकर सेती ना, इहाँ महिला कमांडो बना दे हन। कोन ला महिला कमांडो कथे रे? बे, जो गेंड़ा धर धर के किंजरथे, अउ दारू बंद करत हे, तेला कथे। अपन डौका के मन पिया, तेला बंद नहीं कर सके, कोई दूसर के डौका के ला बंद करई। हो सकता है। वो बड़े बड़े सीटी धरत हे, उही मन हरे का रे? नहीं रहा बे, गेंड़ा हरत हे बड़े बड़े। हाँ, उंकर देखे त मोर एड़ी गुस्सा तरवा म चढ़थे मोर। ए मंदहच मन ला गुस्सा लागी महिला कमांडो। कोन दारू बंद कराही रे? महिला कमांडो बे। उंकर ददा के मंद ला पियत हन का रे? हमर दादा के ल पियत। हमर कमई ल पियत हन रे। त मैं कब कहेंव कि दूसरा कमई ल पियत हस कहिके? हमर 35 किलो ल बेच के पियत हन रे। अतका मंदवा साले घर के चाउर ला घलक नहीं बचात हे। तू ये बात बता। क्या? वो स्त्रीलिंग होके पुल्लिंग को कैसा छीदेगा रे? अगर अतना गुस्सा वाला हस ना, तो गुस्सा ओकर करा देखा, जे मारे तेकर करा, मोर करा मत देखा। वो कका बंद नहीं करे तो साँय साँय काय बंद करही रे? वो साँय साँय वो रेट ला बढ़ात हे रे। कहाँ हे रे वो? अरे चल तो जाबो रे। कहाँ जाबो रे? ओकर अतना दादागिरी बढ़ गे हे रे। हाँ। चल तो बैंक जाबो रे। एटीएम जाबो बे। एटीएम? हाँ। ठीक कहत हस, एटीएम जाबो रे। काय करबो तहूँ हा? मोर बाई के 1000 आहे तेला अउ निकाल के पीबो रे, चल। अबे साले, वो तो ओकर खाता म गे त तोला कैसे पता चलही यार? त मोर मोबाइल नंबर लिंक हे त कैसे पता नहीं चलही यार? ओकर एटीएम ला मैं चोरा के धरे हूँ, पिन नंबर ला, त कैसे पता नहीं चलही मोला? हाँ, तहां ते निकालबे। ऐसे एक महीना होथे, 1000 आथे, तहां खसरा में कोचक लेथों, मोर एटीएम में फेर भर लेथों। अउ एक आध दिन एंट्री करही न या मरे मारी। एंट्री नहीं करा सके। काबर? ओकर पासबुक ला चीर के ऐसे चूल्हा में डार दे। मोला पूछथे, "कैसे पैसा नहीं आथे हो?" ऐसे कथे नहीं। हाँ। मैं बोल देथों, "फिर से केवाईसी कराना पड़ेगा।" 5 साल बाद होही कहि देहूँ मैं। साले, 5 साल के पैसा पूरा अंदर। अंदर, 60,000 अंदर। और साले। चल तो जाबो, कोन हे रे? इही हरे ना? इही हरे, मोला मारिस हे। मोला मारिस रे। ले तो हूँ। मड़ई प्रसाद मिल गे। जा तो भाई, ते जा तो, मैं बीड़ी पी के आत भाई। मैं हा देख डारे हूँ, नहीं जाऊँ। खतरा मार दे भाई। साले, मोला मारिस त खुश हो गया, कैसे लागी? ए वो! आई मोला केहेस का गा भैया? एक नंबर कथस भैया गऊ। ये तो अभी मटमटात मैं कह देथों गा भैया, भैया। भैया सुन के अभी मस्त मुंह में आगी लगे। ले! मोर मुंह में काबर आगी लगे? तोरे मुंह में आगी लगे तू। ए, मोला भैया भैया मत बोले कर। तो काय कहूँ भैया, भैया नहीं कहूँ तो। मोला चक्का चक्कर असन लागथे। त भैया नहीं कहूँ त काय कहूँ? त सैया त भी बोल सकथस का? सैया बोलाथे। तोला कोन मारिस कथों वो? ये गा, मैं का दुख ल बताऊँ गा, का का ले गोठियाऊँ गा? मैं अपन समझात रहे हूँ दई, कोन रोगहा हरे, ओकर आँखी कान नहीं दिखिस गा, मोला एके झन देखिस हे बे, अउ आके मोर पीठ ल भकरस ले मार दिस, अब्बड़ पीरात हे गा। ले, ले, चुप, चुप। हो जाथे अइसने नाचा वाचा कराबे भीड़ भाड़ में। देख नोनी, मैं गांव के सियान हों, हमर गांव के बदनामी मत करबे भाई। कोन गांव रथस नोनी? पड़ोसी गांव में तो रथों गा। पड़ोसी गांव में? हो गा। हाँ, एको झन टूरा मन उपई होथे त कोचक देथे। तो अलग बात हे। देख भाई, हमर गांव के बदनामी नहीं आना चाहिए। मैं ए गांव के अध्यक्ष हूँ मैं, हाँ। मोला बड़ मारिस हे, पिरात हे। छाती में पथरा लदक ले बाई। नान दे ना गा। अतका रात के कदे कर पथरा खोजे जाऊं। देख भाई, ओ लइका लइका आदमी, ओमन गलती कर दिस होही। अब मैं सियान आदमी तोला समझा देथों। ओमन गलती करिस ते करिस। अब मैं तो नी करे हूँ ना डार्लिंग। डार्लिंग के क्या बात है? ये का डार्लिंग बे? डार्लिंग मतलब दोस्त, इंग्लिश में फ्रेंड। अच्छा, फ्रेंड। ए भाई। ये दाई। ये बाबा। ये दाई, मैं तुमन दोनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस वो? मैं सेटिंग करे बर नी आए हों दाई। हाँ? मैं तुमन दोनों झन ला देखथों, का सुंदर राम अउ लक्ष्मण कस दिखत हो। राम लक्ष्मण? हाँ। दे मोर धनुष ला साले। ना रे ना, ना रे ना, ने ला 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 ला। मांगो बस, कुछ तो मांगो। हे प्रभु, आज आप मन के मोर तपस्या से प्रसन्न होके आप मन मोला दर्शन दे हो ना, हाँ। एकर लिए मैं आप मन के बहुत बहुत आभारी हूँ प्रभु। हाँ। अच्छा, आप मन मोला कुछ देना चाहत हो ना? मांगो बस मांगो। माँ कसम प्रभु, हम जोक्कड़ निकलथन त साले एको मत में चाय ह मिलतिस। हाँ। हमला चाय मिलबेच नहीं करे माँ कसम। एक काम करबे, अभी मेकअप रूम में जाहूँ त गरम गरम तिब्बत वाला चाय ला भेजवा देते। ते कहीं पी खा के आए हस का बाबू? मैं शराब ला हाथ नहीं लगावंव। देख बेटा, मैं राम भगवान हूँ। हाँ। मैं खुद चाहा नहीं पियों, त तोला कहाँ चाहा पियाहूँ रे? त उसने नहीं कहा ना प्रभु, तोर भक्त मन ला कही देथे। तोला पाकिस्तान भेज देंव। मैं वहाँ जाके मैं क्रिकेट खेलहूँ। बम बनाए बर। वाह, बम फूटही साले मिही मर। तोला चीन भेज देथों। चीन? काबर? चाइना टाच ला बेचत रहे। मोला चाइना टाच बेचे ल भेजथे। ए भाई। काय गा? ते कोन ला राम कहे वो? ओहो, तुमन का राम लक्ष्मण के हाँ, तो तुमन तो इहाँ दुनिया भर के गोठियात हे वो दई। हाँ? दिखे बर अब दिखत हे वो गा, लेकिन तोर ले ज्यादा ओ सुंदर दिखत हे। मोर ले ज्यादा वो सुंदर दिखत हे? हाँ। ओहो, एक नंबर सुंदर दिखत। ऐसे कर तो रे, ऐसे। अउ थोड़ा तिरछा देख, अउ थोड़ा सा मुस्का। एक नंबर दिखे। एरा कोलिहा सा। चुप! साले कोलिहा बनात हे। ए भाई। सुन ना गा, हैं? वो अतका सुंदर हाबे दई, तो ओकर नाव ह कतका सुंदर होही गा। हाँ, ते ओला सुंदर के ना, ओकर नाव ला अलकरहा चोला बताहूँ मैं। एती आ तो वो। काय गा? भले सुंदर दिखत हे वो। हाँ। ओकर नाव एकदम घटिया हे वो। कइसे उसने घटिया रही गा? बने तो होही ओकर नाव। ए नाम ला सुनबे ना ते अब्बड़ हाथ डारबे। कइसे गा? ओकर का नाव हे जानथस? का नाव हे? ओकर नाव पुचुक, पुचुक। ये का नाव हे दई? पुचुक। काय नाव हे? पुचुक, पुचुक। जान पूछबे ओकर नाव ला। पूछूं? हाँ। हाँ, पूछा था। जा, जा, पुचुक, पुचुक, जा, जा। बन्ने बनी, जा। मोला सुंदर नहीं की, तोला सुंदर की। अये गा, पुचुक। अये गा, पुचुक। तोला तीर में जा कना। अये गा, पुचुक। ए! कान फूट जाके कान में ए। तनी सुना, तनी से कहूँ। पुचुक। इला केस का पुचुक? तोला कहाथों गा। ए! ते मोला कइसे कथस वो? वाह, तोर नाम तो हरे का गा, पुचुक। ओए। ए पुचुक। चुप! मोर नाम पुचुक पुचुक नहीं हो भाई। का नाम हे? ओला कोन की तेला पूछ के जा। भारी पुचुक। कतन मार गारी खवाबे, ओकर नाम उसने नहीं होय। अरे ओकर नाम पुचुके नाम हे वो। कइसे उसने नाम ह पड़िस होही? ओकर नाम कइसे पड़िस जानथस? कइसे? एकर दई ह धान लुए ल गे रहय। हाँ। एकर डोकी दई ला खेलात रहय। एकर घर में रोज शक्तिमान देखे ल जाओं। हाँ। त लेन बेटा, मोर नाती ल पा दे रे, अइसे कहे, अइसे हला, हो, नो, नो, नो। अइसे हलात हलात ना, ए टूरा जादा हला, त मोरे मुंह में पुचुक लेकर दे। उही दिन लेकर नाम में पुचुक धरे हो। उसने नाम हे गा? हाँ। ये गा पुचुक। माँ कसम, काकर घर के बाई ने काकर झापड़ दूँ। वाह! नारी शक्तिमान, हाथ नहीं लगाने का। अच्छा, अच्छा। त मोर नाम से काबर कथस उसने? उसने नाम हरे तभी तो हरे का। ए! चल पूछबे, चल। हाँ, चल, पूछाऊँ, चल, चल, पूछ। हाँ, तो। रे! हैं? कान खोल के सुनत रहो। अंडे में सुनत हूँ। हाँ, बने कान खोले रहा, हाँ। एकर आना बे। हाँ। साफ साफ एक शब्द में बताबे साले। हाँ बे, मोर नाम पुचुक हे। सुने हो? मैं का कहेंव बे? सुने? का के? अरे मैं तोला कहाथों रे। हाँ बे, मोर नाम पुचुक हे। सुने? देखी, ये दिखाओ ना। चुप! अउ काय बोल, अउ बोल अरे तो। मैं तोला ये कहेंव कि हाँ बे, मोर नाम नहीं। देखे, देखे? किस नहीं देखे? चुप! अरे तोर साथ रहो नहीं, पूछा, पूछा, पूछा। ए ओ। काय का? एती आ तो। देख, मोर नाम पुचुक उचुक नहीं होय। काय नाम हे तोर? ते मोर एकन तारीफ करेस नहीं? हाँ। ये साले जलनखोर, हाँ। जलन कुकड़ा, हाँ। कई रहा। मोर ऊपर तपा साले का छाती में गड़त हों मैं हा। आई। जानत हस, मोर तारीफ करेस नहीं, तेकर सेती मोर बदनाम करे बर उसने बताए हे। उसने नाम बताए हे? हव, मोर नाम आनंद हे। अउ एक काम करबे का, ते ओला जा कबे, मैं तो ओकर नाम ला जान डारे हूँ। तोर नाम का नाम हे का, कबे जा। उसने कहूँ? हव का बने केस। सुन ना गा। ओए। मैं तो ओकर नाम ला जान डरे हूँ। हाँ। लेकिन तोर का नाम हे गा? मोर नाम ओकर ले स्पेशल नाम हे वो। का नाम हे गा? ले नड्डल पली चुचर। हाँ। ओकर नाम पुचुक हे ना, ओकर ले ज्यादा मोर नाम ले स्पेशल बताहूँ। का नाम हे? मोर का नाम हे जानथस? का नाम हे? दो अक्षर का प्यारा नाम, कृष्ण कहो या राम। मैं जान डरे, तोर नाम राजू। नहीं होही तो लल्लू। ओकर ले स्पेशल नाम हे वो। का नाम हे? चल मोर सन बोल। ले। चल मोर सन बोल। ले ना। तो काला धर बेटी माता। चल मोर सन बोल। ले ना गा। ड में अ के मात्रा ड। ड में अ के मात्रा ड। क में आ के मात्रा का। क में आ के मात्रा का। का होई? डौका। हमन कइसे करन भई, हमर दाई ददा इसने तो ये गा, काकरो नाम ह उसने नइ रहे। तोर नाम ह कइसे इसने विचित्र रही दई, डौका। हैं? नहीं। पहिली वो, पहिली के सियान मन खतरा हे। कइसे? पहिली बाबूलाल फाबूलाल कैलेंडर फैलेंडर नइ रहय। पहिली के सियान मन दिन के हिसाब से धरे। सम्मार के समारू, बुधवार के बुधारू, मंगल के मंगलू, एतवार के एतवारी। पहिली के सियान मन खतरा तो हे। त दई। हगरू पदरू नंगरू। पहिली कहाँ कैलेंडर फैलेंडर के जमाना भइया त? त हमन नाव उसने धरे, त हम कइसे कर डारन भाई? तोरो नाम मस्त हे गा, ओकरो नाम मस्त हे। हाँ। लेकिन सुन ना गा, तोर तो बहिनी होही। मोर चार झन बहिनी हे। चार झन बहिनी? रे भांचा मन तो घलुक होही। आठ झन भांचा मन हे, दू झन बाबा। त सुन ना गा, तोर बहिनी मन ला तेहा तीजा पोरा लेके नानथस? काबर तीजा पोरा नी नानहूं वो? रंगधर अउ पिकअप ल धर के जाथों, लइका पिचका सब ल उखान के लानथों। सुन ना गा, हाँ? त ओमन आत होही त कहीं कुछु त लेवात होही। वाह, दीदी मन बने 5-5 हजार, 7-7 हजार के लुगरा। ये दीदी। अतक नाचत नाचत तेला पइसा ल कहाँ करहूँ? भांचा मन बर घला कथों। काय? मोरो बर लेन ममा, अइसे कथे नी। त मोर नान नान भांचा मन बर नी, नान नान चड्डी ले देथों। सुन ना गा। हाँ, त साल भर में ही त नी देबो। हव गा, बने करथस गा। त ओमन ह आवत होही नी गा, तहन मस्त कपड़ा दुकान में चल देत होही। हाँ। अउ मस्त कपड़ा मन ल छांटत होही। मैं कथों छांटो बहिनी हो, जेला पसंद हे तेला ले, मैं हवों तोर भाई। हाँ, अउ एको ठन लुगरा हमला पसंद आ जात होही। हाँ। तहन ओकरा कहत होही ना, हाँ। ये तेला ले देतेस का डौका। हाँ। फंस गेंव रे। हाँ, हाँ, उसने नी कहे मोला। कइसे कहा ले तू? ए दे लुगरा ले देते का छोटू। ए, तोर नाव डौका करे? हाँ। हव। त तोर बहिनी तोर डौका किस होही? निकल, हाँ, निकल। बोल ना का, बोल ना का, बोल ना का, बोल ना का। हाँ। ला मोर बहिनी डौका किस ला। कइसे खानदान हो रे? अबे संसार में कोनो बहिनी अपन भाई ल डौका नइ कहे, समझे? लेकिन तुमन कइसे खानदान हो जो खुद के बहिनी अपन भाई ल डौका कही रे? त नइ कहे दे हम। नइ कहे मतलब नइ कहे ना यार। हाँ? हमन नइ कहन दे डौका को। मोर बहिनी किही त तुहा मन के का पिरात हे? अबे, ये संसार में ना कोनो बहिनी अपन भाई ला डौका कहेच ला नइ सके, समझे? मोला किस, मोर एक झन बहिनी नइ किस, मोर चारों झन बहिनी किस मोला। ये कइसे खानदान हे रे? कइसे उसने कही गा? तुमन नइ जानो वो। कइसे होगे? मोर शादी होत रहिसे। हाँ। मोर चारों झन बहिनी मन आय रहिसे। हाँ। अउ मैं बखरी दन चल दे रहेंव। हाँ। मोला तेल हरदी चघाबो कहिके खोजिन। उही कर मोर बहिनी मन किहिन। काय किहिस? ए दूल्हा डौका कहाँ? त उ दिन मोला डौका किहिस कि नइ किहिस ले बता। हाँ, दई, उही दिन के बाद मैं कहत हों। हाँ। डौका कहत रही। बे, एतिया तो, एतिया ना रे। साले, ओकर मुंह ले डौका घलक कहा डरे, अउ मार खाय ल घलक बांच गे। कथे रे, जेकर अक्कल तेकर मइके म लइका। चुप! ओकर अक्कल नइ त काय जानबे बाबू। ए भाई। काय गा? अतका रात के कहाँ जात हो बस वो? वाह, मैं तो कृष्णा भगवान के पूजा करे बर जात हूँ। अच्छा, तुही हरस ना गाना गात आत रहे ता? हाँ, मैं ही तो हरों। अब वो मोर भैया अब्बड़ जान के कहत रहिसे। किसे? ते काय गाना गात आत रहे ना? हाँ। वो गाना लेकर मोर भैया सुना देते का? तोला पहिली नइ कहितेस गा, मैं अतका बेले सुना डरे रहेंव दई। सुनत हस गा? हाँ। भगवान के भक्ति ला करबे ना, तो जीवन ह धन्य हो जाथे। अउ वइसे ही राधा रानी ह मधुबन के जंगल में कृष्णा ला, कृष्णा ह छोड़ के जात हे, त कृष्णा ला का बोलत हे बे? का बोलत हे वो? अनबोले ना हस, बोलत नइ हस, मन के बात ला खोलत नइ हस। अनबोले ना हस, बोलत नइ हस, मन के बात ला खोलत नइ हस। अनबोले ना हस, बोलत नइ हस, मन के बात ला खोलत नइ हस। तोरे सुरता आथे बिलवा रे। कइसे? मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला ओ, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे मोला ओ, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला ओ, मया ला बढ़ा के तैं दगा मा